आरती पूजा में। ए सुंदर गरुड़ आए लग गे, गरुड़ बैठिस ना, तब तो कन्हैया साज सज्जा, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धर के बैठ गे। ओला देखत रहा सत्यभामा, कहे लगे, महाराज, हमू जाबो। कथे, मैं घूमे उमे नइ जात हूँ, लड़ाई करे ल जात हूँ। है नी, वहाँ आगी गिरही, पानी गिरही, पथरा गिरही, बाण चलही, वहाँ ते मइलोगन जात का करबे? कथे, हम जाबोच वो किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही जाही त तो भौमासुर मरही, सत्यभामा नइ जाही त भगवान घलोक मारे नइ सके ओला। है नी, अइसने वरदान मांगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जाबेच वो? कथे, ले चल। है नी, सत्यभामा घलोक गरुड़ में बैठ गे अउ चले लग गे दादा आकाश में। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। एदे चलन लागे देवता ए भैया जी। एदे चलन लागे देवता ए भैया जी। एदे जावत हावे देवता ए भैया जी। एदे जावत लागे देवता ए भैया जी। गर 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 चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भौमासुर अत्याचारी त्रिलोक में मचा दिस हाहाकार, पाप के घड़ा भर गे हे, अउ उहाँ लड़े ल गिस ना कन्हैया, तब तो उड़े लग गे, त अतका बड़ गरुड़ रे ददा, अब अतका हवा पेलिस उहाँ नी, तब बड़ोरा हवा सही ना आए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्का मच गे, प्रयाग ज्योतिष नगरी में देखे देखे देखनी पड़ गे, ये काय आगे ददा, अतक बड़ पक्षी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बैठैया नहीं दिखे, हवा गरेर में कोन ला कोन देखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पहुंचे लग गे, बड़े बड़े सुभट मन उहाँ राक्षस मन के निवास हे। भौमासुर ल कथे, महाराज, एक बड़ा विशाल पक्षी आहे, जे हमर नगर ल उजारत हे, इहाँ कोई प्रवेश कर नहीं सके, तिहाँ वो पक्षी के निवास होहे। अरे पक्षी से डरते हो? वो नानमुन पक्षी नहीं होय ददा, है नी? हाँ, वो तो बड़े जान डोंगरी बरोबर गरजत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे बैठे रहे कन्हैया, है नी, ललकारे लगे, भौमासुर, तोर पाप के घड़ा भर गे हे, बाहर निकाल। भौमावती रोए लग गे, मालिक, है नी, एकर शरणागति हो जाही तो दुनिया के त्रिलोकी नाथ हे, एकर से बैर करबे ते नी बाँचस, ए, हम वरदान पाए हन कहा। जब तक हमर दई नी कही, एला मरत ले मार दे कहिके, तब तक वो भगवान आय, कोनो आय, मोला मारे ल झन सके। किसे? तो धरती कंस बैठे हे, वो तो जगत माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा धरती कंस हे वो, वो बैठे हे, है नी? अब लड़ाई चलिस गा भौमासुर अउ भगवान कन्हैया में, दोनों बाण चले लग गे ता, है नी? भगवान जान सुन के बाण ल एक ठन अपन भुजा म ले लिस गा। हाँ, चक ले बाण परिस नहीं, लहू तर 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 निकलिस, घुसिया गे सत्यभामा। हई, ये दोकहा भगवान ल मार दिस दई कहा। है नी, ओकर जीर खिसियाए बर तो बाण ले अपन उपहा में। भगवान ल कोनो बाण छुए सकही, लेकिन लीला हे वो। कन्हैया भुजा म बाण लग गे, अउ बाण लगिस त तो टप ले धर लिस गा। तो बड़े जोर से पिराथे कहाथे भगवान, है नी? सत्यभामा, हाँ, हाँ, लुगरा ल चीरिस अउ बांधिस, कहे लगे, दोकहा भगवान ल बाण मार दे, मरत ले मार दे, अजरहल किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जबान से तो ओतकी सुनना चाहत रहिस कन्हैया, हाँ, काबर वो धरती कंस। अब जब तक धरती च नी कही मरत ले मार दे कहिके, तब भौमासुर नी मारे। सत्यभामा कहे लग गे, भगवान सल बाण, है नी, चला दिस, मरत ले मार दे, जिए झन किहिस। बस, ओतकीच ला देखत रहे भगवान। निकालिस चक्र सुदर्शन, ढील दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। धइस गला उड़ा दिस चक्र सुदर्शन। हाँ, भौमासुर के नाश हो गे, भौमावती आगे। है नी, मैं तोर शरण में हूँ महाराज। मैं पति ल लाख मनाएंव, लेकिन तोर से बैर करिस। कहे लगे भौमावती, है नी, पाप के घड़ा भर गे, एकर मुक्ति मिल गे, है नी। अब तो मोर शरण में हस ना, ते राज ल मैं आधिपत्य मोर नी करों, तोर बेटा बैठही भगदंत किहिस, है नी। भौमासुर के बेटा भगदंत ल बैठा दिस, राज तिलक कर दिस। कोन हा? भगवान कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह प्रभु, ये तो विजय हो गयो कहिके राज ल अपन अधीन कर लेते, है नी, तिही राजा बन जाते, लेकिन ते मोर पुत्र राजा बना दे कहिके भौमावती भगवान के चरण वंदना करत हे। भगदंत ल कथे, देख बेटा, है नी, हाँ, धर्म के राज बसाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राज में कोनो कोनो जीव ला दुख मत हो, अइसे राज बसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगदंत कथे, हव प्रभु, तोर कृपा हे त मोला राजा बना दे त मैं तोर मर्यादा रखहूं, है नी? धर्म के नगरी बसाहूं। एक काम कर, जतका कन्या ला अगवा करके लाने हे ते सब ला छोड़ दे कि। 16,100 झा कन्या मन ला, ढीली तारा ला, सब झन आके डंडा सरन गिर गे। भगवान कन्हैया कथे, है नी? हाँ, जतका कन्या मन आए हो ते अपन अपन राज में जाव, है नी? आज से तुमन मुक्त हो। भगवान कन्हैया ल कथे, महाराज, हमन जवानी अवस्था में हमर मन के हरण करे हे, भौमासुर हरण करके लेग गे रिहिस कही, त हमन ला कोन बिहाव करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन ला त राक्षस हरण करके लेग गे रिहिस, ओला कोन विवाह करही? ये दुनिया अंगरी बतइया हे। त कइसे? गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। त कइसे? हमन तोर शरण में हन। कइसे? अब मन क्रम वचन से हमन तुही ल पति मानबोन कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया कथे, मैं नहीं ददा, झंझट में नहीं रहंव मैं। हैं? आठ झन हे, तेमे तो कल्लई हो जात हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ तुमन 16,100 झन हो, तुंहर बर कहाँ के लुगरा कपड़ा? सब एक एक झन मनौती खोजहू त मैं मर गेंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के स्वभाव होथे, ये आठ झन पटरानी तेमे मैं हलाकान हो गे हों। कइसे? त तुमन 16,100 झन हो, तेला मैं सकहूं तुंहर सिंगार ल? त गा, है नी? जे पाही ते कही मोला, है नी? मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथरी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथरी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बूता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथरी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। अइसन झंझट में नहीं रहंव मैं कि। मोला तो भगते मन से फुरसत नहीं हे, तैं नारी के सिंगार में मैं कहाँ भुलाए रहंव? है नी? नारी मन कहे लगे, 16,108 नारी कथे, महाराज, मैं शरणागति पति हन, हमन फरमाइश नहीं चाहत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु, एती ल देखना, वो अंते ल देखथस। वो गाड़ी ला काली देखदार हो। प्रेम से बोल दुर्गा। एक जगह तो उसने पवन दीवान उठ के रेंग दिस। हव, हमन छोटे रहेन, कथा सीखत रहेन ओ दारी। ओ दारी मंत्री रहिस ओ, ओला भोपाल जाना रहा, जेल मंत्री। अउ ई रोड गांव तीर हरे, गांव के नाम नहीं बतांव। अउ ई तीर तखार के, है नी? अउ जग्ग चलत रहय गा। अउ उ डहर ले ओ दारी नावा टेस्की निकले रहय, टेस्की। कार वो, जीप, अउ गरगर गरगर जीप आइस तेला सब झन उला देखत। सब जनता वो जीप ला देख, "अई, वहाँ देखना यार, छेपकी वाला कार का।" अब एती पवन दीवान जी बोलत रहा, "जहाँ घंटियों का सरगम है, वहाँ वंदना की वाणी, महानदी की लहर लहर में हंसती कविता कल्याणी।" ओती जुवार टेस्की आ गे, सब जनता वो टेस्की ल देखिन, पवन दीवान जी उठ गे, वहाँ कर रेंग गे। जनता मन एती ल देख, "या, कहाँ चल दिस महाराज ह?" कथे, "उठ के रेंगत रहय।" गांव भर के पांव परी। "कइसे उठ गे महाराज?" कथे, "मोर कर समय नहीं भइया, मोला भोपाल जाना हे।" अउ वो टेस्की ल लानो, उही कथा कही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गांव भर के फेर पांव परिन, त वो कथा बोलिस। भई, कथा अनमोल हे, ध्यान कथा म रहय, अंते मत देखो। कइसे? अब माता मन के तीन ठन गोठ नइ सिराय, वो कहाँचो जाय, चाहे कथा म जाय।